म्हारा साला के बस आले भी जमा कार्डां की तरियां भर के चालेंगे, अर टिकट लेंगे पूरी, एक आदमी ने कोनी छोड़े, नहीं तो सुथरी ढाल सीट पे बिठावै आदमी ने, ना कोई इज्जत। ओड़ै जा बड़ेगी तो हाँ चल धक्का सर, जणु भैंस के डांडे मारे हैं, समझ में कोनी आवे मेरे सासू आले। मरेंगे कदे न कदे ये, देख लिए ट्रक चला के। पैरां का तो जमा न्यू कीचड़ सा बना दिया, कोई ऊपर जूते टेकै है, कोई पैर टेकै है, समझ में नहीं आंदी। क्या हो गया? क्यां तै बाजदा आवै है? ए माँ, देख, ब्याह करया था ठीक सै, 1 रुपया का रिश्ता लिया था, वा भी ठीक सै, लेकिन आगे तै यार तू जावै कोनी गा इसने लेने, अगली खुद पड़ के आ जाई बसां में। के बात भाई, क्या हो गया? फिर क्या हो गया तो? होया क्या तो कोनी माँ, बस में दुखी होंदे आए हाँ, ना तो बैठण खातर सीट, ना खड़्या होण खातर ओड़ै जमीन। जमीन में के भाई, वा बस प्लाट लेके चालै है? प्लाट की बात कोनी माँ, अपणे पै न्यू कार्डां की तरियां पड़ के न्यू कोनी जाया जावै ओड़ै। बाकी तू देख ले माँ, के करणा है के नहीं। भाई मैं के देखूं, देखणी तो इसके भाई ने थी, सबे दे मोटरसाइकिल तो आजकल है। हाँ, जब तो तू भी धर्मात्मा बन गई ना, 1 रुपया का रिश्ता, 1 रुपया का रिश्ता ल्यूंगी, जब तो तन्ने भी मुंह फोड़ के कोनी कही गई। तो मन्ने धन कड़ै चाहिए फिर। हाँ, कर दिया नाश इस 6 फुटे छोरे का। हाय माँ, मेरे भाई की के गलती है? जब वो देखण आया इनने, जब तम ना नाटे थे, अक हमने कुछ ना चाहिए, हम तो कति 1 रुपये का रिश्ता करेंगे। और अपने घर में कौन सी कमी है, तुम अपने आप ले आओ। बेटी, कमी हो जिद्दे सामान आया करे के कोई, मान सम्मान भी होया करे। बड़ाई तो उन्ने की होती ने, इब न्यू लगा ले, बर्तनां में कुकर आ रह्या सै, सब्जी तो तू ही बनावै सै ने, अर तेरा ही धणी खावै सै। तू मोटरसाइकिल दे दे रे, तो चलावै तो तेरा ही बटेऊ। बड़ाई तेरे भाई की होती, अक भई रिया तै हमने यो दिया सै। तो माँ, बड़ाई तो थारी भी हो रही है हमारे गाम में। अक 1 रुपये का रिश्ता ले रख्या है, अगले ने दहेज कोनी लिया, कति दो सूटां में छोरी ने लेके गए हैं। तम उनका के करणा है बता मन्ने? अब बावली। साबत उम्र ताड़े तो काम चलेगा, थारी बड़ाई होणी जरूरी है। देख, ब्याह के सारे की साची थोड़ी होया करे है। बेटा समझा ने। वा बात तो खुद ने समझनी चाहिए। नाम तो 1 रुपये का होया करे बेटी, काम तो तेरे आणी सै चीज। हम के बेरा कै दिन के सां, कद जावांगे ऊपर ने पैर, बरतणा तन्ने सै। कोई ना माँ, जब क्याहें की चीज की जरूरत होगी तो मैं कह दूंगी इनने, आराम आराम तै सारी चीज जोड़ लेंगे। न्यू थोड़ी है वे ही ल्या के देंगे जब वे हमारे घर में चीज जुड़ेंगी। अरे बावली, ये मैं ल्याऊंगा, उसकी बात अलग है। अरे तू ल्याओगी, तू मंगवावेगी, देख दुखी होई होगी तू बस मान जानी। अरे तू तेरे भाई तै कहेगी, ए भाई मेरे तै मोटरसाइकिल चाहिए है, दुआ दे। बेटा, इबे ना तू इतनी या दुखी होगी, जा आपे करे, जा बेटी कर ले आराम, जा। मैं तो को दुखी हूँ ना, मन्ने तो आदत हो रही बस में, कॉलेज में भी तो जाया करूँ थी। एकदम ना कहवै, चिड़ै सै इन बातां तै, प्यार तै समझा, फिर कहेगी भाई, मैं तो इबे भी कहूँ हूँ, मन्ने तो 1 रुपये का रिश्ता चाहिए था। के बात, कित जाओ है? जाण नै कित जाऊं थी, घेर कानी जाके आऊं थी, काम पड़्या सारा, न्यू कहूं थी। पाछै कर लिए, रोटी घाल दे, जमा भूख लाग रही है। कसूते नंगा गेल्या पाला पड़ गया आज तो, चा लक कोनी प्याई। के जरूरी है, घणा पंचायती बना रह्या तू। अरे यार, ये पंचायत का मेंबर बना रख्या हूँ, अर मेंबर का हक हो है कि कोई फंस जा ना थाने तहसीलां में, उसकी जमानत करवा के ल्याणा। इब उनके गेल्या चल्या गया, इनका तो रोला ही बहुत माड़ा है, छोटी लोग के गीत गाण लागे। तू पहली बार आई थी, टोकणी कोनी ल्याई, धिगड़ी कोनी ल्याई, थप्पड़ा में थप्पड़ा रोड़ा, लुगाई ए लुगाई कोनी डटती, मसां सीट काबू करया काम। खामखां की सिरदर्दी मोल ले ली तन्ने। पंचायत में रोज जाए जाइए, घर का काम भी छूटेगा अर खामखां ही सिर में दर्द होवेगा। के जरूरी था मेंबर बनूंगा मैं, फट दणी नाट जांदा जद। तो यार सरपंच तो हमने कोई बनांदा कोनी, मेंबर तो भी गए के आई गेड़ा औरां ने वोट देवां सारे, म्हारा कोई किम्मे काम में कोनी आंदा, कम तै कम मेमरी में नाम तो आओगा। मेमरी तै अच्छा सरपंच ही होवे, कम से कम दुआने घर ने तो आवे, अर के को आवे, गाम का सरपंच। वो सरपंच भी ओड़े घिसीटे था। ओद्दा तो बड़ा होगा, घसीटना तो बराबर है। ओद्दा के होता स्याणी, सवेरे लाग जाए लुगाई गाल बकण, सांझ हो जाए है। कोई ना, या तो आदत ही हो सबकी। और वो पूछ, रिया ना पहुंच गई होगी, 1-1.5 घंटा हो गया। जा ली रिया। और जाणा ही था छोरी ने तो, बटेऊ आ गया था घर ने। तन्ने के बेरा पटेगा, सवेरे लिकड़ के गया था, तेरे भावें घर में कोई आओ कोई जाओ। अरे फिर के बात होगी, घर की मुखिया तो थी ये घर में, तन्ने सेवा पाणी बढ़िया कर दी के बटेऊ की, कदे वो बेचारे न्यूए टोर दिया बिना ही चाह पिए। हाँ, हाँ, मेरे में तो अक्कल है कोनी। तू कहेगा जिसे काम करने पड़ेंगे मन्ने तो, नी तो किमे आंदा है कोनी। ना बोलना, ना मान करना आंदा। 500 रुपये दिए थे जांदा ने, आई समझ में? तू तो और नी, तू सिर्फ 100 रुपये देण दे रे। अरे फिर अच्छी बात सै, 500 रुपये दे दी तो, गए तो छोरी के घर नहीं सै। फिर कम से कम घरां होणा जरूरी होया करै। बटेऊ आया था, दो घड़ी उसके गेल बतलावै, राजी खुशी पूछै। अर इब बता, कल्ला बैठक में बैठ्या रह्या। हाँ तो फिर के बात होगी, समझदार सै, समझ गया होगा आपे। अर तू बता देंदी, न्यू न्यू रोला रप दम जा रहा है, घाल ल्या थोड़ी रोटी, पेट मांगै खाण नै। क्यां तै, जड़ै गया था उड़ै टिक्कड़ कोनी मिले तन्नै? अर आगल्यां का डंडा बाजण लाग रह्या, नाश होया उनका तो। हाँ, मेंबर अर सरपंच न्यूए भूख मरया करै, सारा हांड आवैंगे, फिर घर नै रोटी खावैंगे, 5 रुपया की दूसरां का ना लुआइए किमे भी चीज। अरे न्यू के लुआऊं उनका, किमे अच्छी बात हो रही ना, खुशी का मौका, फिर भी आदमी कहंदा सुथरा लागै। तौली ल्या, दरवाजे में बैठा हूँ। सुणै सै के? तेरे तै बात करणी है मन्नै। खड़े हो गए इस पर टंकिया नै। के बात करणी सै? के बात करणी सै? कर ले क्यों ना उन तै बात, दे देंगे कोई मोटरसाइकिल। मोटरसाइकिल? छोरा फूट के किमे कोनी बतांदा, भीतरे भीतर घुटण लाग रह्या सै। उसका भाई तै बात कर ले ना, मोटरसाइकिल दे देंगे एक। मोटरसाइकिल? वो गरीब आदमी कड़ै तै दे देगा? जिब तो तू न्यू कह थी 1 रुपया रिश्ता सै। मन्नै के दो का मांग लिया, रिश्ता तो 1 रुपये का सै। अर फिर मोटरसाइकिल देंगे तो उन्हें की तो छोरी का काम आवैगा, कोसी मैं बैठ के घूमूंगी उस पै। अरे तो छोरन जब बहू ल्याणी सै तो इस पै ली आवै रे। अब बुढंगड़े, जमा ए शर्म ना आई, इसका कागज तो सै कोनी, के बेरा कड़ै हेर लेंगे छोरे नै। मैं इसनै सारी हाण हांसी में के हांडू सूं, मन्नै तो कोई टोकै ना। तेरा के सै, तो खाई कमाई खेती पड़ी सै। माए, मन्नै भी दे दे रुपये, मैं उसका तो सूट ठा ल्याऊं, और कितने दिन हो गए पड़े। बेबे, माँ के पीसे गोज में ले रही सै? ओड़े पड़े सै, ले जा रे। स्याणा, छोरी तो आप ही नै ब्याहणी सै, पर धन तो पूरा देणा पड़ेगा। धन पूरा देणा पड़ेगा? जिसा अपणा ब्योंत सै उसा घर देख के ब्याह देंगे। क्यों? तेरे धरती में हाथ टिक रे सै, अक मांग के खावै सै? अरे मोटरसाइकिल आळा ताईं तो आंट कोनी, तू तड़कै गाड़ी आळा की फरमाइश मांगै ना, तो अपणै तै पूरी कोनी हो। फालतू बातां में किमे ना धरया, समझ गया? जा दे, भी लिकड़ जा तू तो जड़ मत है। मन्नै और बता दे, उसके मैं दो सूट कोनी लाई थी पहला सिलवा के, मैं और दे दूं के? ए ले जिए। माँ फिर रोले करे। ना भाई, अच्छा या डंगा पैदा होगी, मेरे तो नाम नाम की बूझी सै। ठीक सै तो, तन्नै पूछ की करै सै तो नाम नाम की बूझी सै, ढंगा बतावै सै। पूछ की कोनी, दिमाग में कमी सै इसकै। और कोई ढंग का छोरा देखणा पड़ेगा जो इसनै संगवा ले। तू या बात और किसे आगै ना कह दी, छोरी का रिश्ता और कोनी होण देगी। मैं क्यां नै बताऊंगी? तो? मैं कौन सी माँ डाकण सै, अक अपणे घर की उड़ावेगी? तेरा भरोसा कौन करे? मेरे आगै कह, और किसे आगै कहेगी तू? वो तो खसम सै और घर का मुखिया सै, जिब रोऊं सूं तेरा आगै अपणा अगला पाछला। ठीक सै। ठीक सै। के ठीक सै? कर लिए बात, मुंह ठुक ठुक ना करै। मेरे तै कोनी कही जा, जिद्दे न्यू कहूं छोरे नै समझा दिए। क्यों? ठीक सै ना? इसे की ये पाती पुती तार की नरियो ले जाया करेगा। फालतू बात कोनी सै, बता दी तन्नै बात। गिरवा देता तो इसनै जेल में और पिट्टी जगह टैंग। जेल में क्यां तै, कुण गेरै था उसनै? रहण दे। रहण दे। बेकार देखी आदमी। न गठिया सी न सही आडी बात है। ला, ला, ला। हे, हे। के बात सै रे? के बात है? उदास सी लागी मन्नै। उदास ना होऊं तो और नाचती हांडूं आड़े के? के के कहो थे तम नीचे? उस दिन तो लाट साहब बन गए, अक इन तै बड्डा अंबानी कोई है ही नहीं, अर इब मन्नै उलाहने देओ। अच्छा, मेरी उन बातां का बुरा मान रही है यार। वो उस टाइम पर गुस्सा गुस्सा में किमे कह गया मैं, अर मेरी बातां दिल पर ना टेकै। किसी दिन मेरा गुस्सा उठ गया ना, फिर मैं इसतै ही भूंडी भूंडी कहूंगी, अर फिर मैं भी या ए बात कह दूंगी, अक मेरी बातां दिल पर ना टेकै। यार, नू सोच, जिस टाइम पर मैं गुस्सा होया करूँ, उस टाइम पर तू हलीमी खींच ले, और जिस टाइम पर तू गुस्सा हो, उस टाइम पर मैं हलीमी खींच लूंगा। नू चल्या करै जीवन की गाड़ी। मैं गुस्सा हूँ ना, जब तक तुम हलीमी खींचते ही कोन्या। उल्टा नू और कह दो, हैं? रो मतना, मेरा हो दिमाग खराब, और कह के ना बात पट दे बाहर निकल जाओ। थमने कोई फर्क ही नहीं पड़ता, मैं गुस्सा हो रही हूँ, मैं छो में हो रही हूँ, मैं रोऊँ हूँ, कि पिटूँ हूँ। देख, उसकी वजह या होया करै, अगर एक इंसान गुस्सा है ना, तो उससे शांत करण खातर या तो उस जगह तै लिकड़ जाओ, या बोलो ही ना। तो मैं उस जगह तै लिकड़ जाऊँ हूँ। क्यों? मन्नै नू लागै है कि मैं अगर उरै खड़्या रह्या, तो मेरे पे किमे किमे बोल्या जागा, और मैं तेरे ते कुछ कहना नहीं चाहता यार। देख स्याणा, भळावै ना मन्नै, चीनी चानी खाया के नीचे तै? अरे चीनी की बात कोनी यार, ना मैं तन्नै भळांदा। अरे वो भी देख यार, मैं गलत भी कोनी कहंदा यार। इब सुबेरे काम पर जाऊँ हूँ, बस में बैठा हाँ, इतनी भीड़ हो है, मतलब पैर टेकण की जगह ना होंदी। अर फेर उल्टा घरां न्याणे भी वो ही सिस्टम रहे, क्यों सबकी उसे टाइम पर छुट्टी हो है अर दुखी हो जावां यार। इब नू है, देख, सारी बात तो मुंह सर फोड़ के कही कोन जांदी। इब मैं नू कहंदा भुंडा लागूंगा कि भाई मन्ने 20 लाख रुपये दो या मन्ने गाड़ी दो, लेकिन वो ही है कि ब्याह की सारे गीत भी साचे कोनी होया करते, तो तन्ने खुद सोचनी चाहिए। अर वो भी, हाँ देख, तेरा भाई मोटरसाइकिल दुआवैगा, कुछ किस्त मैं भर ल्यूंगा और कुछ तेरा भाई भर देगा। उसमें काम तो तेरे आणा है, ये मान के चाल, तेरे कोई दिक्कत होगी, तू बीमार होगी। एक तो मैं पड़ोसी अड़ोसी आगे मोटरसाइकिल गाड़ी मांग के ल्याऊंगा, अर एक उसे टाइम पर अपना साधन घरां हो, तो गढ़ बैठे अर झट भाई अगला पहुंचा, फायदा तो अपना ही सै। बेरा मन्ने किसे एक फायदे की बात करे है। अर रहगी मोटरसाइकिल की, मैं कह तो दूंगी अपने भाई ने, पर कल नै इसा काम ना कर दियो कि मैं ओड़े बड़न की भी चोर हो जाऊं। हाँ, देख, या हुई ना बात। अर मोटरसाइकिल देगा तो उड़ै तो नू एक आ जाएगी कि भाई इसका भाई ने मोटरसाइकिल दिया है, अर मैं थारा काम में जाऊंगा, जित मैं नू कह दूंगा कि मैंने खुद ने लिया है, तो दोनों जगह अपनी दोनों की इज्जत रह जाएगी। ठीक सै, जै इसी चीज में राजी हो ना तुम, तो आज मैं करूंगी भाई तै बात शाम सी ना। इब तो काम पे जा पाऊंगा और उस वर्कर का फोन, मैं कह दूंगी उसने। देख यार, मैं राजी कोनी, मैं है ना तन्ने दुख देके राजी कोनी, बस मैं तेरी खातर करूँ सब किमे। ठीक। मैं खुद खातर तो कुछ करना नहीं चाहता, मैं दुखी हूँ, कोई बात ना, हो ही जाऊंगा। फिर मन्ने नू लागे है कि मैं तन्ने दुख ना दूँ, तेरा जिंदगी सुख में ही कटे बस, मैं तो या चाहूँ। ठीक। के बात, खुश है? हाँ, कोई भी काम करे तो राजी हुए करिए। ठीक। कदे नू सोच ले कि भाई ऊपरले मन तै बात कही थी, समझ गई? ठीक। हाँ, चलो नीचे। हाँ, चलो, चलो, मैं लत्ते तार ल्यूँ। आजा, मैं तरवा दूंगा लत्ते तन्ने, छेती लाके। चल। फोन किसका आ गया? हेलो। हेलो। रिया? हेलो। हेलो। राम राम भाभी। राम राम, ठीक सै? मैं तो ठीक हूँ, तुम सुना दो, तुम सारे ठीक होगे? हम तो सारे ठीक सां, और सारे घरां ठीक होगे? हाँ, घरां ठीक है। कित बड़ रही थी? फोन भी करया था मन्ने, ठाया कोना। वो साइलेंट था, मन्ने तो इब देख्या, पट्टा चढ़ाऊं थी, छानी कूटणी थी नी। अच्छा। हाँ। मैं नू कहूँ थी भाभी, मेरा भाई कित जा रहा है? तेरा भाई तो खेत कानी जा रहा है, के बात थी? बात तो के थी, बस भाई ते बात करनी थी कुछ। क्यों, भाई ते के बात करनी है? बता दे मन्ने, तेरे भाई ने बता दूंगी कोई बात है तो। भाभी। हाँ? ये जब ते इतने शाहपुरुष बने थे, अक हमने तो कती 1 रुपये का रिश्ता चाहिए है। तो फिर ये बात तो इनने कही थी। हैं, अरे ना रोज की रोज टोके जा हैं, अक कम से कम मोटरसाइकिल तो होणी ए थी, गाड़ी तो होणी ए थी, बाहर भीतर जाण खातर। बताओ, शाम धक्के खाते हांडे जां हम। अच्छा, मोटरसाइकिल, गाड़ी, के बात कह दे, पहले के कही थी तमने, 1 रुपया का रिश्ता लेवांगे? या बात तो भाभी मैंने कही थी, हैं, फिर मेरे सासू बोला, "तू मेज कोन ल्याई, सारे सेती बैठ के खाणा खा ले, तू घूमण आली कुर्सी कोन ल्याई, तू शीशा कोन ल्याई, तू दहेज कोन लाई, तू नू कोन ल्याई, नू कोन।" मैं कहती भाभी सुण सुण के छिक ली इनकी तो। तो तने ये बात पहले क्यों कोनी बताई, आज बताण लाग रही है तू? ए भाभी, के बताऊं, बस मन्ने नू सोची थी, माड़े की बात आड़े ते सुलटी जाए, पर इनने तो कती अति कर दी मेरी गेल्या। फिर इनने लालच हो गया, ठीक सै, अर तेरे भाई का आए पाछे नी बात करूंगी, मैं देऊंगी इनने गाड़ी अर घोड़े सारी चीज। देख लियो भाभी, तो ना ये नू भी कह हैं, बोले, "म्हारा तो ना फ्रिज खराब हो गया, रिया तू तेरे भाई ने कह दियो फ्रिज दे जाएगा।" हाँ, कह दे धर द्यो, नया फ्रिज आवा, इसने साइड में लगा द्यो। ठीक सै? हाँ। ठीक सै, मैं एक बार छानी कूट ल्यूं। ठीक सै भाभी, राम राम। राम राम। ले बता। के सौदा कर रही है? काटी कोनी के, लाइट और जांदी रहेगी। हाँ, तने तो छानी कूटने की लाग रही है। तने बेरा है, ओड़े कितनी समस्या हो रही है। कड़े? रिया ओरे। क्यों? क्यों के? नई नई डिमांड करे अगले। आज बताया, बता इसने। पहले भी ये बात बता सके थी नी वा। अरे किसका जिक्र है, के बात होगी, मने थोड़ी खुल के बता। देख स्याणा, रिया का फोन आया था, अगले न्यू कहवे, कम से कम गाड़ी तो दे द्यो, नी मोटरसाइकिल दे द्यो, और तो तमने दिया ही के है। बता, ये बात पहले तो कोनी सुनी थी, जब तो बड़ी बड़ी बात मारे थे, 1 रुपया का रिश्ता लेवांगे, और आज वे ये बात कहने वाले होगे। मैं तो उस दिन सारी पूछ के आया था, रिश्ता करके आया उस टाइम पे। मखा नू बता दियो, थारी मांग के के है? अगर मेरे पे पुगण आली होंगी तो मैं रिश्ता की हाँ कर जाऊंगा। जब तो नी तन्ने लालच करया था, मन्ने बतेरी कही थी, माँ इस घर में रिश्ता ना करे। के है उनके, किमे कोनी, एक एक चीज मांगे, न्यू सोचे म्हारा घर भर लेवां। कम से कम नौकरी लागेड़ा होवे नी, तो न्यू तो हो ज्या रे, भी बटेऊ नौकरी लाग रहे, किमे हाथ उधारे ठावां रे, किसे का कर्जा लेवां रे, कुकर भी कर करा के देवां रे। बाकी एक बात कहूँ तन्ने, न्यू फोन तै बात कोनी बण्या करे है, फोन तै तो घर ए उजड़्या करे हैं। मैं जा आऊंगा और बात कर लूंगा उधर बैठ के ने, सारी बात कह दूंगा, उन बातां पै आ जाओ जिस टाइम पे रिश्ता होया था। बात तो करनी ए पड़ेगी। छोरी रोवे थी, मन्ने लागे घणी ए परेशान कर राखी है। न्यू कहवे, फ्रिज ठीक करवा दे तेरे भाई ने बुला के ने। बता, इब उनका काम भी हम करके आवांगे के? ये बात अच्छी तो है कोनी उनकी, बाकी देख लियो जिस तरियां करोगे, मन्ने तो बेरा कोनी। कोई बात कोनी है सैनी, उस घर का बड्डा माणस जीवै सै। हाँ। उसके आगे बात बताऊंगा ना, वो किमे न किमे समाधान जरूर करेगा। बात तो तन्ने ठीक कही, उन बातां का उसने बेरा कोनी पावे, सारी बताइए एक एक, अर कने बिठा लिए अपने रिया ने। यो फोन तो धर दे उरे, लाइट भाज जाएगी, फिर मुश्किल हो जाएगी, हाथ कल काटनी पड़ेगी सारी। क्यों धर दियो, फिर तू ले जा छानी तो मैं कल्ली कुट लूंगी। ठीक सै तो कुट दे, तौली कुट है, मैं वा बाल्टी ठा के ले आऊं धारां की। ठीक सै, ले आ बाल्टी तो। समस्या ए होगी, बता, इतना कड़े ब्योंत है जो उनकी डिमांड पूरी कर द्यांगे। तो नहीं आई? हाँ माँ। ए बेटी, पांच चार कप चा के बना ले। तेरी ताई, हाय, या बिंदी नू क्यूकर लाग रही सै? ठीक तो लाग। ए जिब्बे तो कहूँ थी बेटी, एक शीशा हुंदा ना, तो या बिंदी सही लाग जाए रे। मन्ने तो उसमें के मुंह देखना था, मुंह तो तन्ने देखना है, के देखेंगी मैं? अक बहू का बिंदी देख टेढ़ी लाग रही सै। सही लगा ले इसने, भुंडी लागेगी। कहूँ तो मैं तन्ने राखी सूं, फिर तेरे चिढ़ उठा सै बेटी। बता। के? तो भाई माँ, शीशा तो तुम मन्ने 10 आला भी ल्या के दे सको हो। ले, वाए फिर बात आगी। 10 आला भी, ये बड़ा न्यू सै, शो भी अच्छी होनी चाहिए, सुथरा भी लागे, अर नू भी नाम हो, अक बहू ल्याई सै, मुंह देखण ताई। ठीक सै भाई माँ, मन्ने कोई से नाम की जरूरत ना। ए तावली बनाइए लाडो, और गाढ़ी गाढ़ी बनाइए। ठीक सै। जो पींदे हाणी नू कह, हाँ, बहू ने लठ सा गाड़ राख्या, लठ सा गढ़ सा के। मेरी भी जीभ तो तड़ा की। मौसा राम राम। और बेटा, घरे सारे ठीक थे ना? हाँ, ठीक ठाक मौसा। आप भी ठीक सो? हाँ, ठीक सा। तो बाहर आके बैठे हो, चलो घर भीतर चलांगे। बैठा था मैं तो, हाँ, चल आजा, चलांगे। घरां दिखता है कोनी मौसा कोई? आड़े होंगे, बैठ जा बेटा। सुना है के? किन्ने गई? चाय पानी बनाए दिए। मौसी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। और ठीक सै ना? हाँ, ठीक मौसी। अच्छा। और? ठीक ठाक। मेरी बेबे कित है? अरे, उरे थी तो। कोई ना, आ जाएगी वा तो, चाय बना ले तू। चढ़ा दियो मेरे चाह ने, के पूछे तो सै। आया छोरा, पूछूंगी राजी खुशी की। अच्छा बेटा, बढ़िया ठीक सै ना? मौसी, बहुत ठीक सै। राम राम जी। बैठो आप, बैठो। ना, ना, बैठ, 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 बैठ। फिर के बात होगी बेटा? मैं न्यू कहूँ था मौसा, जिस टाइम पे इस घर में आया मैं, म्हारा यो रिश्ता पक्का होया नी, उस तै पहला मन्ने कही थी, भाई मेरे धोरै जिसा भी सै ना, मैं उसा अपने ब्योंत तै फालतू करूंगा। तो इब के बात होगी? भाई राम राम। ठीक सै रिया? हाँ। ठीक सै बेबे। तो इब मौसा, इब फोन गया था कल, वो बतावै थी, बालक बोल्या गाड़ी की मांग करै सै, नी तो बोल्या मोटरसाइकिल दे दियो, शीशा कोनी ल्याई, फलाण कोनी ल्याई। अरे, तन्ने फोन करया सै? ना माँ, मैं क्यां तै फोन करूँ था? रिया ने करया था फोन तो, इसती कहन दो कि मौसी थामे उरी ती के उकाब आओ है। बेटा, हमने तो बेरा ए सै, हाँ, कितना क ब्योंत सै समझेटा का, हमने ना कही, और हम तो नू भी दहेज के सख्त खिलाफ सां। हाँ रिश्तेदार है, जै इसी कोई बात होंदी तो ब्याह तै पहला ही कह देंदे, हमने यो चाहिए, क्यां नै हम 1 रुपया का रिश्ता लेंदे फिर। देखो जी, किमे न किमे तो घर में बात चली है, जद यो फोन उड़े तक गया है, और जब मैं आया हूँ, कोई बात हो ना, वा क्लियर बोल देनी चाहिए। बेटा, किमे बात हो तो जिद कहवां नै, अर मन्ने नू भी बेरा सै, छोरी मेरे भी सै, 5 लाख मैं लूंगी तो 10 लाख मन्ने भी तो देने सै। अर तेरी बाण इतनी लंबी ठाडी, अर मेरे तो वा गुट्ठा मायन तै न्यू सै, रंग की सावली सै, रूप की न वरण की न। अर तेरी बाण नै तो भाई जणा जणा ब्याहणिया था देख। हाय बेटी, के जरूरी थी तन्ने ये बात छोटी छोटी ओड़े बतानी? आए माँ, ये छोटी छोटी बात रह रही थी। कै बर तै उस दिन आंदे तमने बेइज्जती कर दी, चौखट में बड़ी भी नहीं थी। ए बावली। नुआ उस दिन मेरी बिनती थोड़ी टेढ़ी लाग रही थी, मैं सुत्ती उठ के आई थी। अरे रांडे, तू मैं नहीं कुछ, मजाक चल रहा था, मजाक चल रहा था, यो क्या मजाक होया? बता, या तो छोटी छोटी बातां दिमाग पे ले जा सै, घर में तो न्यू चलदी रहा करे ये बात। माँ, दिमाग पे ना ल्यूं तो और के करूं? उस दिन भी तम बोल्या तू मेज कोन्या ल्याई, सारे इकट्ठे बैठ कर रोटी खा लेंगे, तू फ्रिज कोन्या ल्याई, तू लत्ते धोण की मशीन कोन्या ल्याई, हैं? मौसी, मन्ने इतना तो भरोसा है कि मेरी बेबे झूठ कोन्या बोले, किमे न किमे तो बात चल रही इस घर में। मौसा, देख, रोज रोज ना तो मेरा आण का ब्योंत अर ना ये चीज देण का ब्योंत। इब जो किमे थामनै कहणा है ना, तो इब्बे मेरे ती कह द्यो। किम्मे कोन कहणा बेटा। हाँ भाई, तन्नै चाहिए सै के जहाज? ना बाबू, मन्नै क्या चाहिए? अरे, ईब काला नहीं तो अगले साल देखिए, लोह बरगा लेके आऊंगा मोटरसाइकिल मैं। ना, घणा चा चढ़ रहा है ना मोटरसाइकिल पर चालण का। तो तू भी तो नौकरी करे सै, अपनी तनख्वाह कट्ठी कर रहा होगा, मैं तो लेंदा है कोनी, लिया? हाँ, तो मैं भी याए बात कहूँ थी स्याणा, छोरी की टूम गड़वा देंगे, आगे से हाथ फेर जाएगा। तन्नै भी मेज और वो चाहिए सै टेबल। मन्नै तो किमे भी ना चाहिए। अपने घर ते ल्या। मेरे घर ते? अरे तो मेरी टेम में तो आया ही था, मैं कोई अड़न में थोड़ी आई थी। अरे उड़े पे नीत क्यों धरे सै भी, यो घर कोनी के, अपने पीसे भर तो। तो जिबे तो कहूँ सूं फसल हो जाएगी, अर लियावांगे अड़गड़ के। बावली बात ना करया कर बेटी। वो काल परसों में भाभी और आ रही थी ना, तो वे जिक्रा कर रही थी इस बारे में। हाँ। बस वा बात ठा री है या तो। वो तेरे लिए भाभी आई थी ना, चाय पीवै थी। वो तो कुएं में पड़ेंगी, तामी थारा घर देखो। तो ठीक सै, फिर क्यों लाल हो रहा सै? क्या ना कमा थे मैं, अर लागो सो मैं इसी। मौसी एक बात बताऊं, जा आगे सी फसल अच्छी होगी ना, अर वाणा आ गया, तो कोई दिक्कत कोनी है, फिर कर देंगे इस तरह। ना, ना बेटा। हाँ। कोई जरूरत कोनी बेटा, अणकी तो बुद्धि खराब सै। हाँ, फिर एक बात आगे जिक्र नहीं होणा चाहिए। क्या खातर भाज्या यो छोरा? Our new कह्या करै सै, बेटी बूढ़ी हो जाएगी, देज बूढ़ा थोड़ा होया सै बेटा, कदे भी दे दे। बता देण का के कोई नाम सै? नीत देख ले तेरी माँ की। मैं तो न्यू तो कोनी कही, अक हथेली पर सिर संभारी करो, मन्नै न्यू तो कोनी कही। देख बेटा। बाबू, मेरी माँ का कहण का मतलब यो है कि आगे चाल के बालक चिलक होंगे, हाँ, कदे भी दे दे चाहे। उस टाइम पे कर लेंगे ये अपना बस। मन का जो भी है। हाँ। म्हारा मांगणा कोई वो कोन था। हाँ, ना मांग सीधा देख, हमनै आज लग मांग्या, अर ना मेरा फोन थारे धोरै आज लग आया। अर मैं तो इबी भी न्यू कहूँ बेटा, मन्नै तो एक रुपया चाहिए था बता, मन्नै घणे चंदे भी कोनी, अर वो मन्नै करे राखे। बातां ना घुमाओ, समझूं सूं मैं। थारली किसी की झोली भर दी थी वो जाम्या जी दे। किसी बात करण लाग रहे थम, पिछली बात थम गेरो ना माटी, आगे बात देखो, देखते चलो और चलो, ठीक सै। पिछली तो गई, अगली बात नहीं देख ले तू। ठीक सै बेटी, क्यों गरम दिमाग कर रहे हो? जाओ। इसी कोई बात को बैठ जा बेटा। बस चाय पानी पी के जाइए। बात है बाबू और लुगाई है बात। अरे अच्छा, घणा बकबक ना करे। ओ ले, ठंडा ठंडा लिया दे तेरे साले खातर। बैठो जी आप। अटकी बेटा, कोई जिक्र हो जा ना, सब तै पहली मन्नै बताइए, भाजण की जरूरत कोनी, मैं देखूंगा ना। सियाणे बणे सै। कोई ना, मैं ल्याऊं, हैं? हाँ, लिया बेटा। अरे, मांगेड़ी भुजिया ले आइए। हाँ, ठीक है। आए रिया, ये बेबे बता, कौन सी बात की तसल्ली मानूं मैं? ये तो दोनों बड़ी बात करें हैं। बोला फलाणी चीज होंदी तो शोभा ही होवर भाई, बाकी कोई बात ना, हम लियावांगे अपने पीसे की। ना तो मुंह तोड़ के न्यू कहंदे, अक थमनै चीज देणी थी या, ना न्यू कहंदे अक हमनै जरूरत कोन्या। भाई, ये मुंह तोड़ का कोन्या कह, ये दे हैं तने हिंट, अक ये चीज तो होणी ही थी। अपनी अंतरात्मा तै कह हैं ये, मजाक मुजाक कोन्या करते। मन्ने कहा ना जो करिए, या बूढ़ी न्यू बोली कोन्या, कुकर भी की बिल्ली बन की चलूं, इससे शरीफ लुगाई तो कोई सै कोन्या। इतनी दल बदलू, इतनी दल बदलू लुगाई है या, बस बुझ जा ना बात। एक बात कहूं के, इन्हें बातां में रोले घाल्या करें हम। अरे कम तै कम तो बोलना सीख ले। क्या बुड्ढी बोलना सीख ले? माँ कह्या करे। बोली माँ। अरे एक बात और बताऊं भाई, मानूं अपना माँ बाप कोन थे, पर नू धक्का नहीं देना था। मामा ने इतना सुथरा रिश्ता बताया था, पर काका की रह में रह मिला कर इतना आड़ा डोबी, इब उन्हें गेला लेके आवा ठा के, अगवा छोरी दुखी कर राखी, चाल उड़े। बेबे, काका तो खेत में जा रहा था, न्यू बोला भाई टेम कोनी मन्ने तो, तू जा आ, बाकी किमे बात हो तो फोन करके बता दिए। फोन करण का कोई फायदा ना भाई, जो इतना ही ज्ञानदार होता, तो इनकी बातां न परखार, नू दुखी ना होती मैं। बेबे, इब तो मन्ने कह ही दिया इन तक, कोना कहूँ आगे, ठीक सै? अर जे कह दी तै, इन्हें चाहिए ये चीज, अर इतने नहीं आ लेंगी ना, इतने नू टोंड मारेंगे। अर ये मैं कुछ कहूंगी अर फिर मेरा उठा छो, अर काल ना नू ना कहिए, अक तने अपनी सासू का भी टोड़ा हाथे दिया, मैं सुसरी ने पकड़ के 1 मिनट में समार दूंगी। ये बात हूँ के बड्डा हूँ तेरे तै, ऐसा मारूंगा तेरा मुंह फिर जाएगा यो। बड्डा बेशक हो, माँ ने जो मेरे खातर टूम बनवा के धर राखी थी छोटी सी की, तोड़ा जो भी मेरा सोना था, काना मेरा छोटी छोटी बाली पड़ी थी, आंते कढ़वा के धर ली, बोले आर्टिफिशियल पहर ले, बोले ये खो देगी किते, खोण ने बता बालक सूं मैं। तो फिर के बात होगी? वाणा उणा हो परिवार में जिद पहर लिए, के जरूरी तने सारी हाण पहरे रखना? अरे, ओ डोड बाली भी वाणे में पहरया करे, बड्डे कुंदन पहरया करे बाल्यां में, करे दिमाग खराब है। तो टूम इनकी है ना, रुखाळा पे रखेगी, बोली क्यों है? मेरी माँ ने घाली थी। फिर तू इनकी कोनी के? जे इनकी अपनी होती ना, तो आज ये बात नहीं होनी थी। किसी बात करण ला री छोरी तू? इन बातां तै घर उजड़्या करै हैं। तू इनकी अपनी है, जद तो इस घर में रहण लाग रही होगी, नहीं तो कद्दे के धक्के मार दे रे। धक्के मारना ना, सांझ तै पहला धक्के मार दे ये मेरे, पर इन्नै नू बेरा है, पढ़ी लिखी हूँ, कोर्टां में रगड़ करूंगी। आए, जिस राह नहीं है जाणा, उसका जिक्र क्यों करै तू? कोर्ट में कह दे रहा बेबे, कोर्ट के रिश्ते तुड़वा देगा? तुड़वाण तुड़वाण के फैसले होण है, जोड़न के कोन्या होंदे। जै आदमी ढंग के हो ना, तो कोर्टां में रिश्ते जुड़े भी हैं। मैं जाऊँ हूँ, मैं जाऊँ हूँ। अर के कह के जाण ला रही तू ना, अच्छे तरीके तै घर नै बसा लिए। छोटी छोटी बातां लेके ना तो म्हारे धोरै फोन करिए अर ना उरै कहा सुणी करिए। बांगा मुंह करण की जरूरत नहीं है। इस कान में सुणा, दूसरे में काढ दे। टेम काटणा बेबे, कोई बात कोन्या। गया भाई वो टाइम, इसमें तै सुणकर इसमें तै काढूंगी ना, इसमें तै भी सुणूंगी और इसमें तै भी सुणूंगी, प्रॉपर मुंह में तै काढूंगी मैं। ठीक सै बेबे, तेरी मर्जी, बाकी मैं नू कहूँ इसा काम ना कर दिए जिसतै बाप की इज्जत पर दाग लाग जा। आ जाए, लेट हूँ मैं भी। देख ले, घर नै पड़ी रहेगी, न्यू कोनी अक या हौदी साफ कर दूं, डांगरां नै पाणी पीवै सै, बांस मारै सै इसमें। ना बे माँ, न्यू तो काम चालै कोनी। तो क्यूकर चालेगा भाई? दिमाग में घुस गी मेरी बात। के घुसाऊं माँ? मैं तो न्यू सोचूं था प्यार प्यार तै काम चाल जाएगा। मेरी तो सारे बेइज्जती होगी। बताओ, उड़ै के इज्जत रहगी मेरी? किमे इज्जत कोनी, अर न्यूए माटी कुटवाओगी। तू क्यां कर्म का कोनी, जिब ये बात हो रही सै। हाँ, तो फिर मैं के करूँ? तन्ने कही थी ना बेटा, प्यार तै बात करिए, प्यार तै। न्यू कह्या करै हैं, लठ कोन लागै, बात लाग जाया करै है। इसका किमे कोन लागदा, चिकणा घड़ा सै, जिदे थी सड़ जा सै, बूंद की तरियां। मेरा तो ऐसा गुस्सा उठा था उस टाइम पे, इसकै एक ईंट प्याऊं। पागल हो रहा सै के? जै इसके भाई कै आगै तू हाथ ठा दे रे, तो इसका भाई के सोचै रे, अक मेरी भाण नै तो दिन रात पीटै सै यो। इसका मतलब माँ, प्यार तै काम चालै कोनी, इसकै तो गुर्रे भी ठाणे पड़ेंगे। ओहो बेटा, मैं भी यही बात कहण आली थी। चोखा तन्नै मेरे मुंह की बात छीन ली। गुर्रे भी इसे मारिए जो बेरा भी नहीं पाटै, दिखाण ज्यू भी ना रहवै, भीतर की चोट गुम। देखदे जा माँ तू। और फिर एक बात और सै, तू मार भी देगा और फिर भी ना सुधरी, फिर के इलाज होगा भाई? फिर इलाज के होता? काढ देंगे घर तै बाहर। या बात भी ठीक सै। जद खुद खातर है। हाँ। वाह बे माँ, तम ये प्लान बनाओ हो, अर ये प्लान तै हमने एक दिन ले डूबेंगे। ए काले मुंह आली, सुथरी बोल, बिटोड़ा मत गोसे लिकड़ै। माँ, आजकल या भी अपणी भाभी धोरै बैठ के घणा ज्ञान पेलण लागी है। ठीक है बेटा, आजकल उसे की बोली बोलै या, जब वा कह ना, वो ही काम करै सै या। माँ, तम ये इसी इसी बात करो नी भाभी के बारे में, एक दिन तमने ये बात 12 पुळां पै कोनी तार देनी, तो मन्ने कह दिए। अर भाभी की के बात करो हो, भाभी बरगी बहू थारे बगड़ में कोनी आ रही। मैं इनको छोरी घणी उसकी पैड़ी ना बोलै, जितना तेरे तै कहा जा ना उतना कर ले। अर बात सुण मेरी, तेरे मामा कै चली जा, अर जै ढंग तै ना रही तो फिर देख लिए, उड़ै आ लूंगी मैं। या ए बात पूछण आई हूँ, वो घी लेके जाणा है, को लेके जाणा, तड़कै का पीपा भर के धर राख्या। हाँ, तो उस पीपे खातर भेजूं तन्नै। अर एक बात और ध्यान में धर लिए, कदे ना धर के हो सीट कै तलै अर पाड़ी जा थोबड़ा किते किते। मैं तेरे जुकर बस में नींद लेंदी कोनी चालदी। ओहो, बेरा ए कोन था बेटी मेरे म्ह अनार विचार करण जोगी होगी। जा चाल जा। घणी बड़ी कोनी होगी या? घणी भाई, न्यू कह देख, अरे मन्नै बेरा ए कोन था, मेरी राबड़ी मन्नै न्यू कह सै खा लियो दांतां गेल। तो माँ इसनै संभाल ले, नी कोई दिन में या सिर कै ऊपर को जाओगी। कोई बात नहीं बेटा, इबे तो गई सै तेरे मामा कै, अर आ जाण दे फिर, कर दूंगी भिन्ना भीतर गोल गोफिया, या तो गाम के रुख देखण तरसैगी। कोई ना माँ, तो रुक, इब मैं करूँगा गोल रुपया तो। कर ले चाल, मैं सौ दिन धोया, तू उसका गंडा डोरी कर दे। के ज्ञान करेगी और तिवारी करेगी के? के हो गया? इसके क्यां तै गाफी भरे खड़ी है, के सेधै तन्नै यो? सेधै है, न्यू देखो तो हालै है कोनी, किते और लुआ देंगे इसकी। तेरा राज रहेगा, अगले नै आपका प्लाट में लगवा रख्या सै। तो अपणे जड़ में लाग रहा है, कदे न कदे नी बरसात में सारा मकान में करंट आ जाएगा। किते करंट कोनी आवै, सीमेंट का है यो, लोहा का हुंदा ना फिर भी बात बण जांदी। ठीक सै, मेरी बात कोनी नीचे आण दे तू। के रह्या ओड़ै? हाँ, हाँ, मन्नै बेरा है, मेरी बात कदे ऊपर कोनी आण दे। न्यू बता, ओड़ै छोरी कै गया था, के रह्या? ठीक ठाक सै ओड़ै सब किमे, कोई दिक्कत कोन्या। अच्छा, न्यू ए फोन करै थी छोरी वा कि मन्नै किमे बात तो जरूर पाओगी। अरे किमे बात कोन्या है, बालक सै ना, जी कोन्या लग रहा था, अर किमे घरां में हंसी मजाक तो होंदे जांदे रहा करै हैं, वा ए बात अपणे आगे कह दी। फेर दाऊं तरियां समझाया वर, इसी इसी बात घरां कोनी बताया करै। बता, मेरा तो कालजा उठ गया, कितनी सोच होगी न्यू बेरा है, धमका गया वर छोरी नै। तू कालजै ना ठावै, कदे कालजा तन्नै गेल ठा ले जे। क्यों? हाँ, भी ले जाएगा, टेंशन इतनी हो जाए मन्ने तो। तो टेंशन क्यों करे तू? मैं बैठा रह। अच्छा, कोई बात कोन थी ये, हैं? मन्ने सोच्या के मेरा छोरी ने कितना तंग कर रख्या होगा, जाके बेरा पड़ गया, और तू न्यू कह टेंशन ना लिया कर। किमे तंगी आली बात कोनी, बढ़िया परिवार सै जमा, कहूँ नी था तेरे ती। और उस घर का बड्डा बुड्ढा जी वो है, एक नंबर की बात कही सारी। सही है, तो ये कालजे ने ठंडक मिली है, न्यू हो गया, ठीक ठाक है सारा काम। पागल है वा भी, थोड़ी सी बात भी कोनी ओट सके, हंसी मजाक की कर दे, सारी ये गा दे। मैं कहूँ था। हाँ? 5-4 दिन में और फोन करके बुला लेंगे रिया ने, रह जाई एक दिन। या नई नई सै ना, नू बुलानी तो पड़ेगी सै नी। तो फिर तू जा रहा था, गेले क्यों नहीं ल्याया? अच्छा, न्यू क्यूकर ल्याऊं? तो भाई लागे, न्यू कुकर ल्याया करे? यार, उती गई ने तो 12-13 दिन होए हैं, 5-7 दिन और रह आओगी, महीना 20 दिन हो जाएगा ना, फिर आंदी भी सुथरी लगेगी और अगले भेज देनी, राजी हो जाएंगे। ठीक सै तो, या बात है तो ले आवांगे, कर दूंगी फोन। अर नू कहा करें, राजी खुशी जा रहा हो ना, जित तो कह भी दे, चाल बेबे घर ने, मौसी हो तो मौसी ने कह दे, अक मेरी बेबे ने भेज दे। ये लड़ाई के झगड़ा खातर जा रहा था मैं, तो अगले न्यू सोचेंगे, यो तो पूरा तो राजी हो गया, लेकिन मुंह बांगा करके ना अपनी बेबे ने ले गया, बेरा नी के कहानी बनेगी। बात तो तेरी स्याणा ठीक सै, मैं भी पागल ही सूं, बेरा नी के के कह दूं। चाल इब नीचे। यो केक वागे पर लवा दे नी, मन्ने बहुत सेध है, मेरा आंख्या में रड़कै यो सब दिन। गाम में रवां, खेत में कोन रहंदे, ना खुद की जमीन अपनी बराबर में, गाम में तो नुआ डोली का डोली लागेगी और सारा को मूत की नाली भी लिकड़ेगी। बता किस किस की पड़वाओगी तू? ना, न्यू किस तरह काढ देगे, बदबू कितनी आवे उसमें। और देख, तड़कै न मकान ऊंचा ठावांगे, उरे चुआरा भी घालांगे, तो यो सेधेगा, तो करंट बन जाएगा। 3 फुट का फर्क सै। ठीक सै, तू के मानना है मेरी बात, कदे ना मानिए। चुबारा आपां अलग घालांगे। इन भांड्या ने दाऊं देख भी लिया कर, देखिए। ठा के उड़ै चाल पड़े न्यूए। सोमबीर, अरे के होया रे यो? छोड़, के हो गया? पूरा। अरे किमे होया भी होगा, बता दे। क्या होता मार? दिमाग खराब कर रखा है। आए नहीं। के लग गया बेटा? कुत्ता दुखा है। निकलड़ी लागी के? तेरी त्यात हो रही है। अरे तो जा अपना भाई धोरै तै एक मोटरसाइकिल लिया आवर, एक गाड़ी लिया आवर, तो मन्ने नू बस में कोन लटक के जाना पड़ा रे। एक बात बताऊं स्याणा, एक तो अपने हाथां ने काबू में राख लो, जो चोट थारे लाग रही है ना, तो मेरे ऊपर ना दिखाओ। अरे की बात मोटरसाइकिल और गाड़ी की, एक तलाक कोन ल्याऊं, और जे इतनी आदत सै ना तमने जहाजां में हांडण की, तो ले आओ। मेरा छोरा का तो दर्द हो रहा है, तन्ने बात आवे सै। अच्छा माँ, तू बहुत स्याणी, और तेरा छोरा इसे इसे बोल बोलण लाग रहा, अक आदमी जिंदा जी मर जा। जिंदे जी तो मैं मार दिया तन्ने, आ फुट्टे करम आली, एक साइकिल भी कोन लेके आई गई तेरे। सुनो स्याणा, बात हुई थी 1 रुपये के रिश्ते की, और मेरे भाई ने 1 रुपया दिया था, और उस दिन जब मैंने फोन करके बुलाया, जब क्यों ना मुंह माथा फोड़या? अगर हमने ये चीज चाहिए, जब तक सुधे बन गए, और माँ तू हाँ? इसका धर्म है, इसका धर्म है। एक बात, हाँ, समझ में कोनी आओ के, समझ में कोनी आओ। तोड़ दे हड्डा ने। ये टिक जाएगी। ये कसर रह रही थी। और यो काम पहली हो जाए ना, तो सही होंदा। बैठ जा बेटा। पीटे बिना तो मानना ही कोनी आ। तेरी सुसरी मानना ही कोनी ना। 1 रुपया, 1 रुपया। नु कह लेन हो रही से। तेरा तो धंधा खा गया ये छोरा ने। बेशरम किते की, बेलिहाज है। अपना घर का नहीं कोन देखा है। मेरा भाई नू, मेरा भाई नू। मन को सुसरी कर, मरूंगी ठोकर की। एक दीट मार ना माठा के इसका। अरे मर फूट जा जाएगी। गोबरा, हाँ। हाँ। रो ले अपने अगले पछले ने। बेकार किते की। नू कोन सोचदी, जो चीज ल्याओगी तेरे तो काम आओगी, वाह। है कोर बरते जा उड़ता है। ये फिर बुलाऊंगी, और जब कही हो उसने। मैं इनको सु चली जाओ रहता है। अरे भीतर आली। इसका फोन खोस। या देखूंगा कड़ा फोन करेगी। बेटा, दर्द हो रहा होगा ना, दूध और हल्दी ले आऊं सूं, वो पी लिए, गरम गरम चैन हो जाएगा तेरा। फूक दे चैन ना तो, इसने संभाल ले, या मन्ने फुट्टी आँख नहीं सुहांदी उरा। बेटा, इतना ताता ना कुट्टे, ठंडा करके खा ले। इसका तो गंडा मैं बांध दूंगी। के करना से दिखा, बैठ आराम ते, मैं जाऊं सूं। तो बांधेगी, ये साल टप जाएंगे जद है, ठंडा कर करके तो बात दे हो लेगी। मशीन भी साफ कोन करगी छोड़ोड़ी, नहीं पड़िया सा डंगा इसमें, नहीं कोन भी रहा गला से। बाबू, तम मन्नू बता दो, तम के चाहो हो सारे जने? के हो गया? के नहीं हो गया? आज थारे बेटे को चोट लागी, तम मन्नू बता दो, मन्ने मारी है के वा? चोट क्यां की लागी? साधन में चढ़ा था और पारे पट गया। और चढ़े भी के था, लटक रहा था, बारी चाल्या होगा उड़े तै। और मैं छड़ दी 1 मिनट में, बोल्या मेरे छोरे ने तो, बोल्या तू खाओगी, बोल्या तेरा दाता खाओगा। नू कह है, बोल्या मेरा छोरा तो काम पे ही जब जाओगा जब तू गाड़ी और मोटरसाइकिल ल्या के देओगी, ना इतना म्हारा छोरा काम पे कोन जा, घरां रहोगा, हमने तो रपिये चाहिए। बाबू, ये जो छोटी छोटी बात है ना, इन तै ये घर उजड़्या करे। ए बेटी, मन्ने तो बेरा सै इन बातां का, उस रांड का तो समझ में कोनी आ रही। तो बाबू समझाओ ने, जब उस दिन मेरा भाई आया जब क्यों ना मुंह माथा फूक्या, उस दिन तो तमने साझेदारी ले ली। अक इब के कुछ कहो है ना, मन्ने बताइए, इब मेरी तो 1 मिनट में सोड़ी ही भर दी ने, जाके बूझ लियो मेरे क्या तुम्हारे हैं। आज उससे नै देखूंगा, पूछूंगा कितना धन की जरूरत सै। वो छोरा भी गेली लाग्या है के? दोनों माँ बेटियां ने मारे हैं, अपनी चोट ने तो भूल गया था वो, फिर तो मन्ने छड़न में लग गए। और जब घणा ही धन चाहिए हो, मेरी ना ही जरूरत हो तो वा बता दो, मैं तमने धन ए दे दूं। कोई ना, मैं देखूंगा उनने। यो छोरा भी उन तो आप बरगा बना लिया। चाला हो गया, चाल, घरी पाओगी के वा? घरी है। के आग लाग रही सै? के हो रहा तेरे पैर का, दिखाइए। के दिखाऊं बाबू, फुट्या पड़्या सारा पैर, मांस पाट के न्यारा न्यारा हो गया। मांस पाट के न्यारा न्यारा हो गया? तू नू बता, गलती तेरी और इस बहू के ऊपर तू सो तारस तू। मन्ने के कर दिया बाबू इबे? के कर दिया? या बहू न्यू कह मेरा मारे सान दी है। बाबू, राम तै हाथ भिड़ाणा ना, मारणा कोन कह्या करते। राम तै हाथ भिड़ाया तमने, तुमने दोनों माँ बेटियां ने ना मेरी सोड़ ही भर दी। कड़ सै वा तेरी माँ? बाबू देखिए, सारा हाथ छोल रख्या मेरा। हाँ, दिखाइए, कड़ यार है, माँ, कड़ क्यों दगा लग रहा सै? के सै? के जी में सै तेरे, हैं? मेरे के जी में होती? नहीं, इस बहू ने टिकण द्यो के कोनी? तेरे समझ में कोनी आ रही के? टिकण ना मन्ने के करे है? बिना माटाडोर कोन सा देते ने? क्यों, माटाडोर वाली कौन सी बात सै? हमने रेल चाहिए सै, वा भी तो इसका काम आंदी होगी। किसे का ब्योंत और ना हो, जरूर इसके, उसका गेली धक्कत पड़ी रह तू। ब्योंत ने कीड़े पड़ रहे सै, ब्योंत में आग लाग रही सै इसी। तेरे हाथ टिक रहे सै, तू लिया फिर। सबका माटी के चूल्हे एक सै, हाथ टिकण वाली कौन सी बात सै इसमें? जब किसे का ब्योंत नहीं हो और नू लगा ले तेरली ढाल कोई तेरी छोरी ने दुखी करे, तेरे मन पे के बीते? मन पे बीतणे कोन देवां, बोलण तै पहले बोबा भरा अगले का। दो अन्या का जुगाड़ के हो गया, बात आण लागी तमने। इसी कोई बात कोनी, मैं तो आया था, चोट लाग रही थी मेरे, मेरे हो रहा दर्द है। अर या सामी तो नू बोली, बोले इसके किमे हाड़ कोन पाट रहा। अर मन्ने छो छो मार दे बाबू बस। आ श्याणा, एक बार सूं खा के नू कह दो कि मन्ने या बात कही थी थारे ते, मन्ने थारे पायां कने हाथ करया था, माँ दिखाइयो माँ कितनी की लागी। इसका मतलब तो मामी माँ बेटा दोनों झूठे हां, तू साची है बस इस घर में तो। बस या ही दिखा भाई, लाल परी आड़ै और कोई ना सै। अरे पहली तो ठीक ही होंदा तू, इब तेरी माँ की पैड़ियां पे चल पड़्या, अर इसने जाणू सूं मैं जिसी सै। क्यों किसी हूँ मैं? घर बसा रख्या है, लोगां की टपक कोनी आंदी, बसा रख्या है। फिर दूसरा के धन पे क्यों नीत धर रही सै तू? अरे दूसरे का कित सै? धन इसका, कमाणा इसने, बरतणा इसने, बता। पूरा ब्याह था कि अगली छोरी दे दी और उसका घर ठा के ले आओगी बे। मैं रहण दे घणा ईमानदार की बात ने, ठीक सै? हक की बात कह लिया करे। बात माँ की भी गलत कोनी। इब एक बात बता, तड़का अपनी भाण का, मेरी भाण का रिश्ता करांगे, तड़का ओड़ उन ती किमे ना दिए, आगे तो सहमी तो वे भी यही बात कहेंगे कि मैं दिया कोनी, और पहला तो अब थोड़ा मोटा दे देंगे तो उनके भी मुंह चुप रह जाएंगे। वो उस तै बड्डी मांग करेंगे, जिद क्या में जागा तू? हाँ, उस तै बड्डी मांग करेंगे मामी, छोरी आले, हाँ, करनी पड़ेगी पूरी। अच्छा, करी जा ना करी जा, आपका घर बसा ले, वो थोड़ा उसके। कोने माने, भूंड की ढाल उल्टा चाल्या करे, यो माणसां में भरती कोनी, डांगरां में भरती सै यो। हाँ, या रांड सै माणसां में भरती। जी तोड़ा बैठ की पंचायत में अर बोल्या मन्ने तो 1 रुपया नारियल चाहिए वैसे। स्याणा, उस 1 रुपये में तो आवे है यो। मन्ने कोसी मेरी टूम मंगा ली। अरे इसे का ही सामान सै, इसे नै बरतना सै। मन्ने नू तो कोनी कोई एक 20 लाख दे दो दहेज के। दहेज तो वो है जो कह के मांगे। मन्ने देख लिया, तेरी या बोलगत मन्ने बुढ़ावारा जेल के कुंडे दिखावेगी। मैं क्यों दिखाऊंगी? थारे लक्षण दिखाऊंगे। तू तो बोला ही ना, तन्ने मैं कूणिया तले देण आला हो रहा सूं। क्यों? क्यों? के कर रखा है? बाबू देख, कड़े की बात ना तम कड़े ठा के ल्याए हो, इसका कोई मैटर है कोनी। तू तो चुपे रह बस, बोले ना। या बहू झूठ बोला इसके, मारे सै तै, और मांग धरी सै तै मियाँ। हाँ, झूठ तो हम बोला हाँ, खुद का जामोड़ा विश्वास कोनी। विश्वास आले काम करो और दो विश्वास से करूँ रे। ठीक सै फेर है, आगे कोन लगावां हाथ, यही बात सै तो बस। मेरी बात सुन ले कान खोल की, इस बहू कान लखाया भी सै ना, तो तेरे हड्ड तोड़ूंगा और तन्ने तो रांड घर तै ही काढूंगा। कोनी हाथ लगाऊं बस। नहीं, तू तेरले दिन भूल गई के? तेरा बाप के दिया था, वो एक सड़ा सिड़ोड़ा संदूक है और सलाना रेडिया पकड़ाया था। फिर वो जमाना जिद वो था, वो हवाई जहाज कितना दे दे। बस तो जमाना का हिसाब था, अगली तन्ने ठीक दे रख्या सै। ठीक सै फिर। ठीक सै फिर। हाँ, ठीक सै। बता दी सै, अटकी सै बहू का देख लिया तो। मम्मी! मार इसको, मार। अरे। अरे, अरे। हैं? बोली, ये बोल। घणी शिकायत लगानी है, हैं? बोल। मार, मार, मार। घणी शिकायत लगानी आओगी तन्ने। अरे, हैं? पैर भी मुड़ गया था मेरा तो, ब्रन टूटिएगा कि। ना, बोल के ल्याओगी बाबू ने, जा ए बोल ल्या के। चल गया बुढ़ंगड़ बाहर ने। मन को, अरे, अलग में चढ़ा दियो, अड़, अड़ दे दियो। तेरे ते प्यार प्यार ते इतनी बार समझा, तेरे वा समझ में नहीं आई। मेरे लागी। कुतिया लागी नहीं। खड़ी हो ले, तेरा क्या आग लाग रही है? मारन हो रे, सही कोनी किते ते। अट्टा कट्टा टिंगर है, गोडिया तोड़ दे दे। माँ मर जाएगी, एक मारूंगा तो 5 किलो का हाथ से। मर ले भीतर। इसमें के छांटे से? चावल से, आठम से आज। आजा, उठ्या आगे, तेरी बाट देखूं था मैं। माँ, मैं घेर का ना जाका हूँ। आज छुट्टी से न तेरी? हाँ। खेत में चालिए, काम से। खेत में? मेरे पे को जाया जाओ ना, पहला ही तबीयत डाउन से और फिर पैर का लाग रही। घणे बहाने मारण की तो जरूरत कोनी। पाणी का वार पर बार बार कसी लागा है मेरा, इसी इसी चोट तो लागदी रहे से। तन्ने नू भी बेरा से, रायद पड़ रही से इसमें, पैर कटण में हो रहा से। तन्ने तो जमाई लिहाज कोनी आंदी। तेरे बाप से छोरा मर जाओ, चावे ही न्यू से। ये के मेरा उसे तुम बासी ने, मेरा चोट लागे जी तो कदे तू न्यू कह ने, रेशा हो गया, के हो गया, तेल का फुआ बांधण की कौन जिद भी, न्यू कह कि आपे गरम कर ले। फिर जब तै मर जाएगा तो क्या आंट लागे से? तो खाई कमाई खेती पड़ी से। अरे साले रांड, तू फोड़ ले इब्बे छाती पे चूड़ी। यो क्या मतलब होया? अरे इसकी तो सारी उम्र पड़ी से, इसने देख्या है कि ऐसा न्यू तो बता दे, काचा छोरा। और तो तू मन्ने मारण लाग रही, मेरे बिना इस घरी तन्ना कड़े जगह थी। क्या तै? अरे न्यू तो देख ले छोरे का पैर का हाल के हो रहा से। मेरे गेला चलिए खेत में, छुट्टी से तो आज है। न्यू कोनी बेटा आराम कर ले। फिर इसने तू न्यू बता घरी क्यों बिठा रख्या से? ये तो इमरजेंसी केस है, अस्पताल में ले जा। तो अस्पताल में लगवा रखे? अस्पताल में भी जाया मैं, चेकअप करवाया, टाके लगवा के आया हूँ, दवाई लेके आया सूं। उन्होंने कही है 10 दिन का रेस्ट ले ले। बालक को रह रहा तू। हाँ। टाबर था ना, जिद भी न्यू बहाने मारे करदा, कदे खेत में जाके बाबू का हाथ बटाया अंदर। बाबू, हाडी नू बैठ रही है। इसी हाडी से तो। अरे किसका आगे बीन बजावे से? आंधा कर और अपने नैण को, ये तो वो आदमी से, बाप कोनी हो, नाम का बाप से। कोई ना, आड़े पीढ़ा घाल की बैठ जाओ, बाप कोनी, मैं तो मेरा आप कर ल्यूंगा, जा सूं खेत में। एक बात बता बाबू, मैं तेरा ही छोरा हूँगा। मेरा से न, जिद्दे कमा कमा की तेरा भोबा भरण लाग रहा सूं। हाँ तो फिर मेरे पै दया क्यां कोनी आंदी, जमा ए कसाई बन रहा तू, चाल जाने भी रीढ़ लागे है। दया तो हमने जम्मा कोनी आई, चोट लागी तेरा, खोट तेरा, अर आके उस बहू का मारे धड़ाधड़, माँ बेटियां मिलकी। हाँ, बस बापू ने तो यही बात ही करी से, उसका मारे, उसका मारे। ओड़ी बात दिखेगी, मेरी माथा की फूट को रही, समझ गया ना? बस तन तो सबके में दिक्कत है, अपना काम तो काम रखा कर, फालतू ना बोल्या कर अड़ा के न, समझ गया? सबेरे पहली माथा खराब करे, सारा दिन मूड खराब रहेगा। हाँ, तोड़ बाहर जाके बैठ जाएगा। घर में के हो रहा, उसका मतलब है कोनी। मूड है। बोला हुआ बेरा तमने। पड़न दे ना। कित गई यार बुआ, चा बना दे रे के। कह तो थी, घेर में जाऊं सो। गई होगी छेरण ने, और काम के से? खाणा राखणा, तीसरा तो कोई काम कोनी। मैं बनाऊं चा की घूंट। बना ले, ये खाने का तो। बेले, बेले जल्दी। डांगरा टेम हो लिया। भाभी। भैया? भाभी। की बात होगी? क्या गए? रोवा क्यों है तू? बात बता पहली, क्या हो गया? भाई, इब तो तू राजी हो गया होगा। इब तो न मार छेद दी मैं। मार छे? 3 दिन हो गए लगती पीटे। इतनी हिम्मत हो गई उनकी? तू क्या था नहीं समझा के आया हूँ मैं? देख छोरी का हाल है। भाई, मन तेरे तै कही थी ना, इतने नी मुंह माथा इनका फूक देगा सामान तै, इतने मन्ने नुआ दुखी रखेंगे। करड़ा काम कर दिया बेबे इनने भी। उदन पूछण तो गया था, जित्तो गदड़ दिन नाट के, वो बुढ़ा कित मर रहा था। भाई, बाबू ने तो मेरी खूब मेर ली, खूब समझाया, खूब दबड़काया, मेरी सासू का तो मारया भी उसने, पर इतने धोरे रहे हैं, इतने तो कदी चुप भी के मिली, और उसके लिकड़ते के मारे हैं मेरे बहुत घणे। बोले हम के अपने खातर मांगे हैं, तेरे खातर मांगे भाई, चाले भी कोन जाण लाग रहा, दोनों बांह तोड़े करे। बस रो ना, और कोई जरूरत कोनी, ठीक सा नहीं उस घर में घालण की, जड़ै इसकी दुर्गति हो रही हो। बस रो ना, कोई बात कोनी। और ठीक करया तन्ने उरे घर नै आगी, कोई जरूरत कोनी मार खाण की। और क्यों खावै है, के कमी है तेरे में? हट्टी कट्टी कितनी लंबी, बता। मन्ने कही थी भाई तै, मैं भाई ने समझा चाहता हूँ, उस दिन तो ये चुपचाप बैठ गए। अब भाई नै मेरी बात का भरोसा कोनी होया। हाँ, यो क्यों भरोसा करा था? बल्कि मेरे ते भी न्यू कहा था, ठीक ठाक है उड़ै सारा। क्यों छुपाई तन्ने ये बात? तू डट जा, के उल्टी पट्टी पर डांड लाग रही है? मेरी बात सुन रिया, कोई बात कोनी है, गरीब सां बेबे आपां, our new कहा करे, भाण बेटी आला तो हीणा होया करे है, उसने तो सुणनी ही पड़या करे तो बेबे। भाई इतना हीणा के मार करे अगले के ने। मैं कहूं तेरे ती, मैं तेरी गेल्यां चालूंगा इब, चाल उड़े। मैं तो ले जाऊं। कोई जरूरत कोनी ओड़े जाण की, ओड़े होगा नी तो सिर्फ तलाक होगा इसका। तो उल्टे काम ना करो ना। तो भाभी के क्यों मांग रहा है तू? ठीक है तो क्या है? मेरी बात सुन, जे मैं राजी होंगे ना तन्ने उड़े राखणे में, बुड्ढे ती बतावांगे सारी बात। भाई, मैं हाथ जोड़ू, 10 मिनट तेरे आगे चुप रहूंगी मैं, उस बात से मेरे मेरे बेटा है, मैं कोनी जाऊं। एक बात बता, ओड़े घालण ना आया छोरी ने तू, के के वगे आगी धक्के खा के ना, कोनी ओटी कर का ने। अरे तू मन्ने एक बार उड़े जाण तो दे, जमा नू कती तोड़ कर दूंगा मैं, तोड़ है। तू मेरी बातां तो देखिए उड़े जाके ना, जे छांग नहीं दूं तो माँ बेटियां ने एक बारी। तू मानने कोनी के? ये छोरी ने उरे के उरे घर ना राखेगी ना, तड़के पंचायत लेके आ बैठेंगे, वो बुड्ढा अंधेरू का मेरा के कोनी बताई, धक्का तो भाई जाइए, सवेरे सवेरे का टाइम। एक बात बता, तन्ने उसका आगे, बुड्ढा का आगे बताई थी नी? कोनी बताई। बस फिर, कोई जरूरत कोनी ओड़े जाण की। ये बाण वाली बताई है तन्ने, जा हूँ मैं मेरे घर। या ना बताई, मैं आणे कोनी देवां माँ की। सही करया, सही करया। अच्छा बताए, अच्छा मारो कोनी यार इसका ये। चुप हो जे। चुप हो जे। चल बेबे, मेरे घर चल। नहीं है, भाभी गेला चाल। ना कोनी जाणी इसने। मैं आप कर जाऊंगा जो की बात करनी मन्ने। गदर दिन म्हैसां नै उरे बांध दे और सारियां डोके चोलिए। चल बेबे, उस मोटर तै उल्टे चालांगे। मैं चालण ना रात्रि के लिए। भाभी ले चल। या क्या करेगी? तू छोड़ के आओगा, मन्ने पिटेंगे वे। कमाल की बात सै बेबे, माँ जाए हाँ पा। मेरी के तू नू थोड़ी है कि वे दुश्मन है। चल। रहण दे ने, क्यों ले जाए इसने? अगली का जी ए कोनी करता, जाण दे। देख, आपां छोरी नू घरां रखांगे ना, तो तड़कै बात उल्टी पड़ेगी, ठीक सै? दो माणस नू कहंगे, के बात भाई, बिना बताए मुंह ठा के आगी, तड़कै कुओ जोर कर लेंदी, तो कुछ ना मुंह दिखांदे, अगले तो मरे जांदे। किमें हो जी, न्यू बता, म्हारी छोरी में खोट होनी, जो 17 बार धमकावां, इसमें कोई खोट कोनी। दोबारा ब्याह लेंगे और अच्छा घर मिलेगा। देख, कितनी उल्टी उल्टी बात करण रही है, दोबारा ब्याह लेंगे, दोबारा ब्याह लेंगे। आजा बेबे। भाई, पिटेंगे भाई। कौन? आजा, आजा। भाभी। मौसी। हाँ भाई, के बात? के बात है? या बेच रखी है? क्यों, कौन कह न्यू बेच रखी है? मतलब तड़के तड़के धक्के मार के काढ दी, सारा गात का क्वेश्चन ठा रख्या, के बात है? अच्छा, या बोला वा कि मैं कोनी भाई, हम ही बोले तो हमारी बोली में मुकदमा हो गया। के बोल दिया? बात है? हैं? के बेरा के बोले तेरा जीजा ने? मेरा हना उल्टा हट के बात करे, सिर पर ना चढ़े। घणी ना बकवास करने की तो जरूरत कोनी। गरीब सां, इसका मतलब नू कोनी तेरे पैरां नीचे रवांगे हमें। के बात भाई? हैं? कोसा पैरां तले दे लिया? के रोला हो गया रे? रोला? रे तन्ने बेरा है कोनी? तेरे घर में नाश होण लाग रहा, मेरी बेबे ने जान तै मारण पर तुल रहे, तड़के तड़के सुबह दी लोगां तो चा भी कोनी पी रिया, मेरा घर ना चाली, कड़े था तू? तो भाई मन्ने बेरा पट्या जित मारे तो थे मान का। के मारे थे? ये तो रोज कुट्टा इसने। बाबू, तेरे जाए पाछे इनने मेरे दोबारा मारी बहुत घणी। ए झूठ, मैं इनको झूठ बोला सै। झूठ या कौन बोला? तू बोला सै। इसका तो झूठ ब्याह दी। अच्छा, मेरी बेबे में तो 70 खोट काढ दी तू रे। हाँ, म्हारे में क्या खोट सै? काला डाला, मैं तन्ने न्यू कही थी, बहू कानी हटकी लखाइए भी ना। तो कौन लखाया फिर, है? झूठी जान की, झूठे पहली मर जाया करते, अरे तो बिल्ली भी कौन ठा के ले जाए उनने। यह तो बात सै माँ, पहले झूठे मर जाया करते, पर थारे ना चढ़ा बुखार भी। बाबू, इनने मेरे इतनी मारी, पूरी कर दूंगा, मेरी डिस तोड़ करे इनने। कोई बात कोनी, तन्ने इस बात का नतीजा मैं दूंगा। न्यू करे, ठा की बैग और इस घर तै लिकड़ ले, नहीं तन्ने जान तै मारूंगा मैं। तू मारेगा मन्ने? तेरी इतनी हिम्मत होगी? मेरी हिम्मत देखनी है तन्ने, हैं? बाबू, तू कौन मानना? क्या रे? बाबू जी। अरे तू भी सीख गया। अरे दोनों माँ बेटा ने इतने समझाए। बस तो फिर होगी गलती। होगी गलती। या भी बिराणी जाई सै, किसे घर की तो या भी बेटी सै। तो स्याणा, मैं तो न्यू समझी थी, मखा 1 रुपया ले रख्या है, 1 रुपये में के दे जा गया। और बरतना तो इसे नहीं था, मन्ने के बेरा था, बिराणी आफत पे तेरे घर बरतन ना बाजेगा, मन्ने ना बेरा था। अच्छा। देंगे तो इनकी चीज, ना देंगे तो इन ना। 1 रुपया नारियल में ब्याह दे ना जो छोरी उन, इसका मतलब दो पैरां जगह है कोनी। फिर गलती होगी ना, माफी मांगण लाग रही हूँ ना, बस भूल के भी गलती ना करूँ या। मौसी, मैं तो बहुत खुश होया था यो रिश्ता लेके नै। मखा 4-5 किल्ले आवें हैं, अर किमे काम धाम भी सीख रहा है। दो रोटी मेरी भाण नै सुथरी खुआवेगा, लेकिन मन्नै नू कोन बेरा था कि म्हारी नू दुर्गति होगी। तेरै नू सोचणा चाहिए था। शुरुआत में जिद इस घर में आए हैं, बातचीत होई, उस टाइम पर हमने नू कह दी थी, हम तो एक सुई भी कोन्या लेवां। उस टाइम बस नारियल और 1 रुपया यो मांग करी थी तमने, और वो हम दे के गए हाँ। उस टाइम भी मैंने या बात कही थी, अक मौसी, हाथ जोड़ के कहूँ हूँ कि मेरे धोरै और कुछ कोन्या है सिवाय मेरी भाण के। बेटा, हाथ तू ना जोड़ै, हाथ तो इस अभागण मौसी नै जोड़ने चाहिए, जो इतनी सुथरी घर में बहू आ रही थी और उसकी भी कदर ना जाणी इसने। बस बहू नहीं, बेटी बना के राखूंगी अपनी लाडो नै। जोड़ राखे सैं हाथ, ये मगरमच्छ आले आंसू ना दिखावै। मेरी बात सुण, मन्नै खूब बेरा सै, जब ताईं तू इस घर में रहेगी ना, तेरी ये न्यू आंगली चालणी बंद कोनी होवै। बसण कोन दे तू, झोला ठा अर चाल तू। ना स्याणा, बुढ़ापा में मैं कड़ै जाऊंगी, अर मैं सुधर गई, सही कहण लाग रही हूँ। ओ, तू के मुच्छां मरोड़ी लगावै सै? तेरे के मन में सै? तू भी चाल, ठीक सै ना? या मेरी धर्म की बेटी सै, इब या रहेगी इस घर में। के कहो बाबू, आगे तै इसा कोई शिकायत का मौका कोन देवां। अर जी, मैं माफी मांगू हूँ, मेरी ओर तै मेरी माँ ना, माँ। बेटी, माफ कर दे। माँ, यो काम ना करो। कोन्या जाया जा किते भी, बुढ़ापा में कोई ना दे मन्नै रोटी। वो कह देंगे, इसी होंदी तो अपणा ना बसा ले रे। या बात पहली सोच ले तू, क्यों किसे का पैरां कानी हाथ करना पड़े, क्यों थोल खाणे पड़े तन्नै? तो कोई बात कोनी जी, थोल भी तो घर क्यां नै मारे हैं ना, ये भी सुधर गई। घर की घर में बेटा कोन्या आवे शिकायत का मौका। मौसी, मेरे कानी तै तो कोई शिकायत कोन्या, बस मेरी बेबे नै राजी खुशी राख लियो तम। राजी खुशी राखूंगी मेरी बेटी नै, कह तो दी एक बार। ये साइन तो मन्नै करने कोनी, अंगूठा टेकणा आवे, वो कागज पे टिकवा लियो। हाँ, तो बस इन बातां पे ही ध्यान दे, और धन तो कमाई होगा। हाँ, तो बेरा तो दूसरा का देवड़ा कोन टेक रहा सै। लुगाई आया करती, मेज कोनी पाया करती, मैं बेइज्जती समझा करती इस बात नै। मन्नै के बेरा, घर की बात बाहर ना बताया कर, मैं राजी हो के बता। या बात मानै रहो यार तू, मन्नै इस चीज की जरूरत सै, अपणे घर में या कमी सै। तो बस तो ये रुक्के ना मारै। बस तो ये रुक्के ना मारै, अर मन्नै मार दिए रुक्के भाई। थामनै ये रुक्के कितने प्यारे लगे, वो कमेंट के द्वारा बता दियो। इस कहानी का एक उद्देश्य था कि रिश्ता 1 रुपये का, लेकिन चोचलेबाजी सारे, ठीक है। वहाँ इस बुड्ढी की एक सोच थी कि 1 रुपये में सब किमे आ गया, अपनी छोरी नै तो सारे देंगे, लेकिन भाई म्हारा ब्योंत नहीं था। हम खुश होए कि 1 रुपये का रिश्ता हो गया आज के समाज में। तो भाई रिश्ता पड़ गया था उल्टा, इब हो गया सुलझ, क्योंकि इस घर में एक जिम्मेवार आदमी था जिसने अपना कदम उठाया और उसका अच्छा रिजल्ट निकला। इस कहानी तै तमने के कुछ सीखण नै मिल्या, वो कमेंट के द्वारा बता दियो। चैनल नै सब्सक्राइब कर दियो, वीडियो नै कर दियो शेयर। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।